जय सरना। जय सरना। तो अक्कुन धरम बहिन नम्है कुँड़ुख़ समाज गे संदेश चिओ दव लेखा, तो नीन अपना परिचय तेंगा, अदि के बाद नू संदेश ची। अच्छा, होरमारिन जय धरम। जय धरम। जय धरम। एंग्है नामे हिको चंगू उराँव, और एंग्है पद्दा हिको चित्रकोठा छोटका टोली। तो एंग्है एड़पा नू बरचकी रई बुध होला, एन तो तारीख गुट्ठिन बलदन, एन पढ़चका लिखचका मलकन। तो हनी एन मरते चोखा का लगे, हनी टुकरी धरचका रहचकन। तो हनी ओन्टे बगल एड़पा तला तो बरचा, अदरा बरचा कि एंगन हनी एयो से एंग्है एड़पा नू आयो बरचकी रई। ख़ने कहाँ एकसन बरओ बा, अक्कुन अदिक एड़पा एरा केरकन। तब बरचकन एंग्है एड़पा। तो एरा कुन बरचकन, दरा एन्देर एंग्है एड़पा नू कोरचकन, दरा एन हनी उरखकन, एन्देर हनी चेर कालोन बा अक्कुन। तो एंग्है मइय्याँ बआ लगी कि एयो से नम्है एड़पा नू बरचकी रई। ख़ने एन बाचकन कि हाँ, बरआ लगी कि एन्देर अदिन मुड़ियरी होते एन बाचकन। ख़ने मला एरा बरई तो बाचकन। तो एन कोरचकन दरा ईरकन ओन नंजर तो बरचकी रई। तो एन बाचकन कि अरे इन्नेला काम धंधा उल्ला नू बरचकी रई। बरचा तो रआ चिअय, गुच्चे तो नमा गे मरचे चोखा कालो तो बरचा तो रओ एड़पा नू, इन्नेला काम धंधा उल्ला नू हनी बरचा तो बआ कुना एन चेल केरकन। तो एंग्है मइय्याँ इबड़न तला आलारिन मीख़िया दरा एरचा कि हाँ ख़ने। तो एम शाम ख़ना बरचकन, एंग्है बरआ गे एकदम एड़पा नू ओन एड़पा आलर। तो एन बाचकन ख़द्दारिन कि एन्दरा बेद्दर को ख़द्दर। ख़ने आर बअनर कि निंग्है एड़पा नू हनी झंडा बरचकी रई नानी बअनर कुना। ख़ने कहाँ सन झंडा बरओ, झंडा तो चाली नू रई। ख़ने मला एड़पा नू रई बआ कुना बाचर। तो अन्ते लेके हनी झंडा नीरकन, मन्ने मासा नीरकन, तो एंग्है जिया गे उल्ला अन्ते बड़ी खुश लगी। तो उन्दुल झंडा मल उड़ियारा, शुक्रवार गे उल्ला रहचा, तो उल्ला मल उड़ियारा, तो एंग्है ख़द्दर एन्देर बअनर कि रोज दिना उड़रआ लगी अयो, इन्ना मल उड़रआ लगी, से ना हनी एमा गे मल बेस लग्गा लगी, से इन्ना मल उदास लग्गा लगी, एन्देर गे झंडा बरचा नम्है मझी एड़पा नू, और एन्देर ले मल उड़ियारआ लगी, बअर कुना बाचर। ख़ने एन्देर फिन अदिगही दूसरा उल्ला थोड़ा सा हनी बिनती प्रार्थना नंजर, तो फिन अदिगही दूसरा उल्ला अन्ते हिलरआ हेलरा। एन इवंदम बअर कुना एंग्है कत्थन अंत नन्दन। होरमारिन जय धरम। जय धरम। दागे ओन्टा भजन शुरू नना। तरती सरना झंडा बरचा, कुँड़ुख़ ख़ोंड़हन बिल्ली नंजा। एका तरती सरना झंडा बरचा, कुँड़ुख़ ख़ोंड़हन बिल्ली नंजा।